1 से 2 मिनट प्रस्तुति रही। ओहो सेहरा के प्रस्तुति। दुल्हे राजा खातिर पहले देखब न पहले बारात होके भैया दिनेश भैया तो देखम कि लोग नाच करत रहे। 2 रात 3 रात 4 रात नाच आवे आ ओ बेर जाने कि दुल्हा के स्वागत करे खातिर लौंडा माला ले लोग उ माला चाहे 20 बरिस का हो सब मतलब नहीं। अब माला पहना के लागी लोग सेहरा गावे आ कहे कि पैसा लूंगो तो लूंगो आ दुल्हा बेचैनी में नहीं 100 रुपया के बदले 200 ले लेके बीमारी हटाओ। माला इतना मोहकत रही इतना महकेला। हमनी के माई बहन कैसे गीत गावेली? माई बहन हमनी के बड़ी सुंदर गीत गावेली कि अरे सुनीला बेआस बहुती नसरिया पहिरेली अब लाल का पियर का हरियाणा अरे हाय सिया राम के लोग कहले कि ना ऐसे आगे बढ़ो का गावेला लोग कि सुनीला अब से कबहुती न मरदारा कैसन कैसन अब बूढ़ा जवान हाय सिया राम के ए चीज के विजेंद्र बाबा गाना गवले कि सैया छूट लेके आवो तारे घालावा अरे दिल्ली से फोन आइलवा। ओकरा बाद खेसारी भैया गवले कि हम तो एथी मुदले रही पियरी माटी से आ देवरा मोना खोदे काटी से। लेकिन सब लोग ये कहता हम कहने के ना कुछ बदलाव कर। पवन सिंह जी बड़ी सुंदर गीत गौले रहनी। वो गीत के भाव है गुडी कि अरे 16 बरिस के भइलू हई जवानी सोना के पानी और चमकाता एगो हौ जवानी बा उ जवानी जाने के अरुआ त खइला भी कहला अरुआ त हमरा भेड़ी भेज देवेला अरे 16 बरिस के भइलू अब ही प्यार ना भई हई जवानी बा बेकार कौनो यार ना भई। अच्छा कतनो बढ़िया फल माने फर जाए अब फल के माने फल के छू जाए तो कोनो वैल्यू बा वो फल के इंतजार लोग करे कि अब गिरी तब तबे नो कैसे कहतनी का कि तू मेरे सब पे गौर कीजिएगा देवता। दोनों घर जहाँ बारात आइल बा ई घर आ जहाँ से बारात आइल बा कि दोनों घर साथ समधिनिया दोनों घर साथे समधिनिया के आ जोरिया बनल रहो दुल्हा अरे दुल्हिनिया जोरिया बनल रहो दुल्हा दुल्हिनिया दोनों घर साथे समधिनिया चल जाके काम हम चाहब दुल्हा सरकार के पिताजी महाराज जी से आ उनकर जितना भी मित्र बानी लोग जैसे वहाँ लोग के कुछ सम्मानित कहनी है तो हमने को चाहत रहे परिचय पात्र ही जाओ में सब कोई चिन्हाई हम कहब ना लेकिन चाहत रहे ऐसे कि हर चीज के जगह होला। अब रउआ लोग पर गीत गावतनी स्पेशल चेहरा गावतनी ते में सगुन चाहत रहे स्पेशल दुल्हा के काम बा काहे कि अगर ना होई नो एमे सगुन ना मिले तो खाली लगे। अरे जोरिया मोहन यार की शादी है
हमरा दुल्हे सरकार के बाबा जी नंद किशोर गिरी बाबा जी है देखी तो 100 रुपया दिले बने गुडी लेकिन हम चाहब कि तनी चल जा भैया लोग के समाज बा आई बाबा के नृत्यांगना गए रही लूट के लिए तभी तहारा में बनता कि तू कितना लूटता जा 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 अच्छा एक हाथ में तू अपन रखी हो एक हाथ में अरे यही में चिन्हाला लोग दुल्हा के हो यही गीत में चिन्हाई लो दुल्हा के हो दुल्हा के दुल्हा के मामा जी के बानी दुल्हा के भैया जी के बानी दुल्हा के भाई के बानी दुल्हा के पाहुन के बानी दुल्हा के बिचला मौसा के बानी दुल्हा के सर के बानी पगलेट बरार ससुराले अब शादी होता तो अब बाद में परिचय होई चल जा दूल्हे का सेहरा सुहाना लगता है दीवाना लगता है अरे लड़का या लड़की के जोरी के बाटे हाला लेके बाप दुल्हन कम नहीं खी तो दुल्हो कम नहीं खी आ ई जोरी भेजले बारन ऊपर वाला ऊपर वाला लइका लइकी कम नहीं खो सगरो बहाला ई जोरी भेजले बारन ऊपर वाला देखी जेकर जहां भाग होला न भैया ओ या शादी विवाह होला देखे के तो कोई जगह देखा देखी होला लेकिन लोग कहले कि जेकर जहां भाग लिखल रहेला वही आदमी जा गलती ना नो ऐसा कहे के बका कि गांव में भोला ई हो होला गांव में भोला ई हो होला ई तो खोनिया के हजरिया बनल रहो दुल्हा दुल्हनिया से नृत्यांगना बेचारी नाचत नाचत हार गई मके रवो लोग के दिल पिघलत नहीं थे उनका कहते नहीं तो हम अच्छा बताई रवो इनका कहते नहीं का एक ही जान कहते नहीं कि दुर्गा जी बड़ी दान पेटी दुर्गा जी के दान पेटी हम बढ़ा के दो भोला बनरिया के मत दई महिषासुर बा हमनी के लावड़ा सुर हई सो तो जोरिया बनल रहो दुल्हा दुल्हनिया